टोला मोहल्ला में ये कारण भेलू ना कोई दई रहा देखी बंसिया टोला मोहल्ला में हमरा बेटा के जो कोई कुछो कहल के तो सब के छोड़ के तोरे घर मार लेबो हमें किए की घुमैते छौ तोरे साथ में ने। नमस्कार, हम बिल्लू टॉप 10 यहाँ सबके चैनल में स्वागत करे छी। चलो आए हम एक नया धमाकेदार कॉमेडी वीडियो लेके आइल छी। तोरा के वीडियो पसंद है तो लाइक जरूर कर दियो। तो चला के बकचोदी शुरू करे छी। तो अपन कौन हेडफोन ढुका ले। काका बेटा तोहर मुँह ताका हो। अच्छा तमर बेटा तोर मुंह ताकै छौ त ध्यान दई गैर मारे ले तब नहीं ताकतो। शादी करो त मार दलका छक्का हो। अरे बेटी चोद छक्का नहीं मारते बेटा के कर छिए तोरा पता नहीं छौ। ई सब बात जे तो हमरा लिगन बोल रहल छी बुढ़वा लोरा गन में जाके घोले किए जेबो बुझली। भले तुम्हारा दहो चाहे गाय तोरा कह दे छियो तबा हमर बेटा रहे कि बंसिया रहे गलती जे कर होते ओकर गोड़ में फाड़बे करबे समझली। देखी के मौका ललका सुतार। अच्छा बंसिया तो हमरा एगो बात बता जो कोनो छौड़ा छौड़ी के घर सब करते हमरा बेटा लिगाइते मरबे ले त मारे में कोन आपत्ति छै रे बेटी चोद तो जे कह रहल छी देखी के मौका लेलको सुतार। टोला मोहल्ला में ये कारण देखी बंसिया टोला मोहल्ला में हमरा बेटा के जो कोई कुछो कहल के त सब के छोड़ के तोरे घर मार लेबो हमें किए की घुमैते छौ तोरे साथ में ने। भेलू ना कोई दई रहा। अच्छा भेलू कोई नहीं दे छौ ने चल कोई बात नहीं छै। देखी हमें एगो बात बतबै छियो भेलू जे सब नहीं दे छौ ने ओकरा बेटा के पटिया के गोबर गैस में भोक तब देखबे ओकर बेटा के भेलू दे छै। बूढ़ा बो जवान का में चारा चा गाँव समाज में कहे बुढ़बा जवान का में चर्चा गाँव समाज में कहे छौ से की तो सब बुढ़बोर के घर मार लेली की रे बेटी चोद। छोड़ी दहो जिद गोसा गरम। छोड़ दिए जिद गोसा गरम जे सब हमरा बेटा के बसैने छी सब के कोरोना के सुइया लगबा के गौर मारबो ताकि कोरोना नहीं धरे रे बेटी चोद। हाँ तो तोई को भाई सब कैसा लागला ई वीडियो अगर अच्छा लगल तो ललका के दबा दियो घंटा के डोला दियो कमेंट में बता दियो तो एकरो से बढ़िया वीडियो लेके आबैत रहबो तोरा के मस्ती करबे खातिर।